ला पाए बर, ए खूबसूरत हसीना। अरे हम तैयार हन बने बर, बेशरम, कुत्ता, कमीना। नमस्कार संगी हो, स्वागत है आप सबके हमन के चैनल में। तो संगी हो, आज के वीडियो में हम बात करबो मन कुरैशी जी के बारे में कि ओकर एक अउ नया फिल्म आत हवय, वो फिल्म के बारे में आप मन ला ए वीडियो में पूरा डिटेल मिलही। तो चैनल में नया हवा तो चैनल ला कर ले रहा सब्सक्राइब, वीडियो ला कर दहा लाइक और कमेंट करके बताहा कि वीडियो कैसे लगी तेला। तो संगी हो, फिल्म के नाम हवय लव लेटर, जेकर डायरेक्टर हवय उत्तम तिवारी जी, जो कि पहली भी फिल्म बना चुके हवय राजा छत्तीसगढ़िया, राजा छत्तीसगढ़िया 2 अउ I love you, I love you 2, जो कि दोनों फिल्म उत्तम तिवारी जी के सुपरहिट साबित होए रहिस हवय। तो संगी हो, अब देखना ये हवय कि लव लेटर फिल्म जो लेके आत हवय मन कुरैशी जी के साथ में उत्तम तिवारी जी, ये फिल्म कतका बड़े ब्लॉकबस्टर साबित होथे या हिट साबित होथे या सुपरहिट साबित होथे, तेला सबके जानकारी आज आप मन ला हमन के चैनल में मिलही। तो चैनल ला कर दे रहा लाइक, अगर आप मन भी हो मन कुरैशी जी के मोर असन बहुत बड़े फैन। अउ आप मन ला एक खुशखबरी बता देना चाहत हवं कि लव लेटर फिल्म के जो गाना रिलीज किए गे हवय, ओमा इंस्टाग्राम में जो रील बनात हवय, त इंस्टाग्राम के 15 ऐसे वीडियो चुने जाही, जेकर वीडियो सबसे बढ़िया रही, ओला मौका दिए जाही मन कुरैशी जी के साथ में लव लेटर फिल्म ला फ्री में देखे के मौका। आप मन थंबनेल में देख सकत हवा, मतलब वीडियो के फोटो में देख सकत हवा, वीडियो ल पॉज करके आप मन पढ़ सकत हवा। ते हर हवय आप मन बर एकदम बहुत बड़े खुशखबरी, जब इंस्टाग्राम में बनावा रील अउ जाकर देखा मन कुरैशी जी के साथ में फिल्म। तो संगी हो, फिल्म रिलीज होइया हवय 17 जून के। पहली तो 4 जून के होने वाला रहिस हे, लेकिन कुछ कारणवश एला 17 जून कर दिस। अब फाइनली रिलीज डेट आ गे हवय 17 जून के। फिल्म आप मन ला थिएटर में देखे बर मिल जाही। तो फिल्म ल देखे बर कतका बेताब हवा तेला आप मन कमेंट में कमेंट करके जरूर बताहा। तो संगी हो, आप मन ल बताना चाहत हवं, लव लेटर फिल्म के कलाकार आप मन जानत हवा मन कुरैशी जी अउ सृष्टि तिवारी हवय, जेकर जोड़ी पहली बार लेके आत हवय उत्तम तिवारी जी ह लव लेटर फिल्म के नाम से। अउ फिल्म ला तो बहुत पहली रिलीज हो जाना रहिस हे, लेकिन का करिहा, कोरोना काल के वजह से फिल्म रिलीज नहीं होए रहिस हवय। अउ छत्तीसगढ़ी के हर नया नया फिल्म के जानकारी आप मन ला हमन के चैनल में मिलत रथे। अगर आप मन लेके नहीं होही तो आप मन हमन के चैनल के अंदर में जाके अउ नया नया फिल्म के जानकारी प्राप्त कर सकत हवा। त असने असने वीडियो के जानकारी मैं आप मन तक अपन चैनल के थ्रू पहुंचात रहथंव। त संगी हो, चैनल ला सब्सक्राइब जरूर करिहा। त फिर मिलथन अपन अगले वीडियो में कुछ अउ नया फिल्म के जानकारी लेके। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। अगर आप मन ला हमर ये वीडियो पसंद आइस, तो आप मन लाइक, कमेंट, शेयर करे के बाद हमर चैनल ला सब्सक्राइब जरूर करहू। अउ हाँ, बेल आइकन ला दबाना झन भूलू, ताकि हमर ये चैनल में समय-समय पर आने वाला वीडियो के बारे में आप ला जानकारी मिलत रहे। त देखत रहो।